हमार पूजा सफल करी है। जतना माई बहिनाई बड़ी एक के बात कहा तारी छठी मैया से कैसे कहा तारी हो कहा तारी अरे कितना बनल रहो अरे वाह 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 बबुआ बनल रहो अरे कितना बनल रहो। देखी हमार माई बहन जतना माई बहन बाड़ी वो लोग अगर गाना गीत गाई तो हमने नियम ना गाई गाना डाला हो ऐसे ना गाई। वो लोग गाई तो अपना भाव में अब भाव अच्छा लगी कि और भाव बा तो ताली बजाई हा ना लगी तो ना बजाई हा। जतना भौजी बाड़ी नहीं के भौजी सबसे भोरे मिला कम से कम तालियां तई घड़ी बजाई हा। माई बहन गाई तो अंजलि चाचा देखो हमारे को माई बैठा कैसे करके गाई कैसे अरे किताब बनल रहो अरे नहीं हरा बाए मैया अरे किताब बनल रहो सासुरबा अरे की बनल रहो अरे नहीं हरा बाए मैया उधर दे मार की बनल रहो सासुरबा। देखो एगो माई के तरफ से पुरस्कार बा माई खातिर गाना का बटन हमार भैया दिले पुरस्कार कैसे कि बनल रहो अरे नहीं हरे बाए मैया अरे बनल रहो सासुरबा चाचा अरे बनल रहो ए मोरे मैया मैया तेरे से